अच्छा लगे तो इनका के आशीर्वाद ताली से चाहे रुपया से फाइल कम करे के बाद जय हो जय हो जय हो। आई बस बस इतना कह दे हमार बहुत हो गए यहाँ के हमारा गोलू जी के एगो अलग ही रिश्ता बा बचपन से हमनी के दोस्ती बहुत तगड़ा बा का जी सही बात बनो सही बात बनो आवा कैसे आ कहे के बा कैसे आ कहे के बा हंगा कि नैन छुरी से कटारी हो गई नैन छुरी से कटारी हो गई कि नैन छुरी से कटारी हो गई हाय रूप की दुनिया पुजारी हो गई और पत्ते हो नजरिया के जब बस जाए तो बुझी हो कि प्रेम की बीमारी हो गई कहत रही एगो भौजाई अपना लहुरा देवर से कहत रही कैसे कहत रही तो कैसे बैठो कहत हरी कौन भाव कहत रही कि ये देवर जी अब हम घर में अकेले ही बानी एगो रौरे बानी त काहे ना हमार बात के रौरा तनी सुन ली और कहत रही कैसे कैसे कहत हरी हो कौन भाव में कहत हरी चटनी बना के खा लिया कहे कहो कैसे लड़का के पिताजी के तरफ बहुत खड़ा होके के कोनो भाव में हो आवा अरे दिया हो गया अभी बरतान दे
अंत में जवन है अच्छा भोजपुरिया हमार जैसे कि गोलू राजा जी बनी यहाँ खातिर हमरो मनमो भोजपुरिया न हो हमरो मनमो भोजपुरिया न हो भैया त बड़ा नीक लागेला त बड़ा नीक लागेला त उनका सिरवा पे लौरिया बड़ा नीक लागेला त उनका सिरवा पे पगलिया उनका धमा पे लौरिया। वाह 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 वाह। बावन के बियाह में गोली नहीं छूटेगा तो अगरबत्ती जलेगा का? आई भैया एगो बड़ा सुंदर एगो सैड सॉन्ग हमरा याद आवता, हम एगो सुनावल चाहता नहीं। उ दिल के बड़ा हमर बहुत करीब सैड सॉन्ग बा ताई ओकर के हम सुनाई। बड़ा ही प्यारा भाव है भैया, एक साथ और कहना है। चलो देखिए भैया, कहते हैं कि प्यार क्या है? प्यार बहुत